भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते श्री जगन्नाथाय जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ छाड़ी अयोध्या भुवन न जारा मोरे मोवा पधन गले बनरे पाइबू रामचंद्र रे बहु कषण
पदे करियास जगन्नाथ दास राम पादे करियास कहे जगन्नाथ दास राम पदे करियास जगन्नाथ दास राम पादे करियास मने पत्र सहज करी रामचंद्र रे काटी उदिन बने पत्र सजा करे रामचंद्र रे काटे बोदेना छाड़ी अयोध्या भुवन न जा राम रे मोवा पदन छाड़े अयोध्या भुवन न जा राम रे मोबा पदन मने मन रे पाइबु रामचंद्र रे बहु कसण बोले मन रे पाइब रामचंद्र रे बहु कसण जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय श्री राम तो सज्जन मंडली आज मंच में प्रवेश करे प्रभु मंचासन श्रोता वक्ता ज्ञानी गुणी पंडित साधु संत सभापति उपसभापति संपादक सहसंपादक संगठक सर्वोपरि व्यासजी को दीनहीन किंचन तपन सहित ये अभागिनी माँ मानकर आज मथांत प्रणाम ग्रहण करेंगे। आज श्रीमद् भागवत महामंच आलोच्य विषय होती दशम स्कंद गोपला द्वाविंश अध्याय द्वाविंशे शुणी वंशीस्वन आरंभिले गोपी गीत तान जो वृंदावन में आज बंशी बजाऊँ किए ना कृष्ण नाटुआ नटवर से समय आज गोपी मानकर गोड़ उठी बंशी बाजिले सीना गोपी मैंने नाचे हाँ जो बंशी वृंदावन बाजी गोपी मैंने आज केमती नृत्य गीत मजुंट आम से विषय आलोचना करवा आलोचना पूर्व जत्किंच पारायण को जा पारायण प्रार्थना को आसवा नारायण नमस्ते नरस्यैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयत मुदीरयेत् मुखं करोति वाचालं पंगुलं हयते गिरि जदकृपातम वन्दे परमानंद माधव परमानंद हि माधव पदु गळुचि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मोरहु निरंतरे मन मो निरंतरे रहु आ कृष्ण बोली जीव जाऊ आज हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उधर राधा धव गोविंद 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 पदु गळुचि गोविंद मात्रा उड़न्ते जेते दोष क्षमा करिबे पितवास जय जय जगन्नाथ जय जय श्री कृष्ण जय जय श्री कृष्ण एबे आमे जत्किंत पारायण जीवा यहाँ प्रार्थना को आसवा द्वाविंशोऽध्याय द्वाविंशे शुणी वंशीशोन आरंभ गोपी गीततान शरद काल रसोभावे गोविंद वृंदावन ठावे नदी पोखरी जलराशि सुगंध पवन प्रकाशी वन कुसुम तरुडाले सुक कोकिल भृंग मेले वन गहन गिरी तले गाई चरांती गोप बाले आनंदे वेणु नाद करी गोपे गोविंद हलधारी कृष्ण मुरली नाद शुणी गोपिए
ଆରେ ଭଣୀ କୃଷ୍ଣ ନୀଡ଼ାରେ ମନ ଦେଇ ଅନଙ୍ଗ ବାଣେ ଶୀତ ତଇ ଗୋବିନ୍ଦ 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 जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। आज मुरली बंशी आज बजाऊँ मुरली मोहन आज बंशी बजाऊँ जो बंशी बाजुची आज गोपी माने कौन कर ना सब शुणुं। हाँ कौन शुणिले जो बंशी बाजला गोपी मैंने नाचे कमती ना श्यामर मुरली सने तरली हे पाशाने पुष्पतरु पल्लवयिताय पुष्पतरु पल्लवित पाय यमुनास्तकित रहिला सुख सारी मुख हइला वृंदावन बिहारी लाला आज बंशी वादन कर समय गोपी माने आज शुणुंट जहा हा समस्त कान आज गोपी मान कान बंशी बाजी गोपी मैंने केमी नाचे बंशी बाजिले तो गोपी मैंने आरंभ कर नाच शुणी बंशी सुन आरंभ गोपी गीत नाच सब हाँ वृंदावन धाइले जो बंशी बाजी किए कौटी गाई दूला किए कौटी घर कम करा गोपी मैंने वृंदावन से बंशी बादन आज गोपपुर को गोपी मान कान शुभुची तापर कौन हो गोपी मैंने कौन कले आम अनेक देखा ये तो समय गला नारायण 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 श्रीमन नारायण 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 सत्य नारायण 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 कल्के नारायण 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 हरि ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मम कश्चित् दुःखभावो भवेत्। हरि ओम शांति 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 जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत् हरि ओम तत्सत्। ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते श्री जगन्नाथाय जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। कृष्णं कुदीयातु तुलसी रे मोदालसी कृष्णं कुदीया कृष्णं कृष्णं कुदीयातु तुलसी रे मोदालसी कृष्णं कुदीया तुलसी माल नहीं गोला रे
জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ। আজ কৃষ্ণ লীলা মন দেই ଅନଙ୍ଗ ବାଣେ ଚିତ ଦହି ମନ ନିବେଶ କୃଷ୍ଣ ପାଦରେ ଗୋପୀଏ। ଆଜି କୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀନାଦ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ହେଉଛନ୍ତି। ଶୁଣ ଗୋପୀ ସୁରଗ ସହି କୃଷ୍ଣ ଆଜି ଆମକୁ ବଂଶୀ ବଜାଇଲେଣି। ମୟୂର ପୁଚ୍ଛ ନୀଳ ଦେହରେ ତରୁଣୀ ଜନ ମନ ହେଉଛି। କର୍ଣ୍ଣେ ଖଞ୍ଜିତ କନିଅର ସୁନ୍ଦର ସୁରଙ୍ଗ ଅଧର ପୀତ ବସନ କଟିତଟରେ ଲମ୍ବେଇଛନ୍ତି ବନମାଳା। ବିବିଧ ନଟବର ବେଶ ମଧୁରେ ବେଣୁନାଦ ବାଇ ଆନନ୍ଦ ପଶୁଗଣ କ୍ରୀଡ଼ା କରୁଛନ୍ତି ବୃନ୍ଦାବନ ଭାବରେ। ମୁରଲୀ ନାଦ ଶୁଭେ ବନେ ସଖୀ ସାବଧାନ ଶୁଣ। ଆଜି ରାଧିକା କହୁଛି ଦୂତିକା ସାବଧାନ ଶୁଣୁ। ଆଜି ଗୋରୁ ଚରାନ୍ତି ଗୋପୀନାଥ ଚକ୍ଷୁ ବହନ୍ତି ଯେତେ ପ୍ରାଣୀ କିଏ ତାକୁ ପାରେ ଗଣି। ଗୋପାଳ ମିଳେ କୃଷ୍ଣ ଦେଖି ନିର୍ମଳ କଲେ ଚର୍ମ ଆଖି। ଆଜି ଶିରେ ଶିଖି ପୁଛ କଟିରେ ପୀତ ରୀଳ କାଛ ହୃଦେ କଦମ୍ବ ମାଳ ପଦ୍ମମାଳ ରଙ୍ଗ ମୃତ୍ତିକା ଶ୍ରମ ଝାଳ ଗୋପାଳ ମିଳେ ବେନି ଭାଇ। ଆଜି ବଂଶୀ ବାଦନ କରୁଛନ୍ତି ଆଉ ନାଚୁଛନ୍ତି କ୍ଷମତା ନାଚ। ରଙ୍ଗ ସଭା ତଳେ ସାର ଯେନି କୋଟି ନୃତ୍ୟକାର ଭଳି ଦେଖାଉଛନ୍ତି। ଦେଖକ ମୁରଳୀ ଭାଗ୍ୟ ଅଧିକ କୃଷ୍ଣର ସୁହାଗ ଅନେକ ଜନ୍ମ ପୁଣ୍ୟ ଦାହି କୃଷ୍ଣଙ୍କ ଓଷ୍ଠରେ ଆଜି ମୁରଳୀ ରହୁଛି। ତାର କି ଭାଗ୍ୟ ସେ ବାଉଁଶର ସବୁ ଖାଇଲା ସେ ସୁଧାରସ ଅଳ୍ପ ନ ରଖିଲା ଶେଷ। ଗୋପୀଙ୍କ ଠାରେ ଗର୍ବ ବହେ ସୁହୃଦ ଶପଥଣୀ ପ୍ରାୟ ନଦୀଏ ସ୍ଥିର ହୋଇଯାଆନ୍ତି। ବୃକ୍ଷମାନେ ଅସୁଜ ଶ୍ରବନ୍ତି ଭୂମି ଆନନ୍ଦ ବୃନ୍ଦାବନେ କୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀନାଦ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ପାଦ ପଦ୍ମଚିତ ରଖି ମୃଗମାନେ ମୟୂରମାନେ ସମସ୍ତେ ସ୍ଥିର ହୋଇଯାଆନ୍ତି। ଯମୁନା ସ୍ଥିର ହୋଇଯାଏ ଧନ୍ୟ ସେ ହରିଣ ଯୁବତୀମାନେ ବେଣୁ ଶୁଣନ୍ତି କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଖରେ ରହି। ଆବରି କୃଷ୍ଣ ମୁଖ ସାର ନୟନେ ଦେଖନ୍ତୁ ଉପହାର। ଅଖିଳ ଶ୍ରବଣ ଆନନ୍ଦ ଶୁଣି ମୋହନ ନାଦ ବିମାନେ ଥାନ୍ତି ମୁହ୍ୟମାନ ଫିଟିଲା କବରୀ ବସନ। ଗୋରୁ ଏ କୃଷ୍ଣ ଗୀତ ଶୁଣି ଆଉ ଗାଈମାନେ ଘାସ ଚଳିଲେନି। ସବୁ ତୁଣ୍ଡ ବନ୍ଦ କରି ସ୍ଥିର ହୋଇ କାନ ଦେଇ ଶୁଣିଲେ ବେଣୁନାଦକୁ କର୍ଣ୍ଣ ଦେଇ। ବସାଏ ସ୍ତନ ମୁଖରେ ଦେଇ ଆଉ ସ୍ତନକୁ ଖାଇଲେନି କ୍ଷୀର ଶୋଭିଲେନି ମାନେ ଶୋଷିଲେନି ବେଣୁନାଦକୁ ଶୁଣୁଥାନ୍ତି। ମୁନିଏ ପକ୍ଷୀଙ୍କର ଛଳେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ବୃକ୍ଷରେ ଆଉ ଧ୍ୟାନ ଭାଙ୍ଗିଗଲା। ଗୋପୀମାନେ କ'ଣ କଲେ? ଗୋପୀମାନେ ଆଜି ବ୍ୟସ୍ତବହୁଳ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ଗୋପୀମାନେ ଆଜି ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି କ'ଣ ହେଉଛି ଏ ବଂଶୀନାଦ କେମିତି ଆସୁଛି। କି ନାଦ ରେ ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ ସଖିଲୋ ଶୁଭୁଛି ନିକୁଞ୍ଜ ବନେ। ଧୃତି ନାଶେ ଅପ
ଯାଇ ତାର ପାଶକୁ ଲୋଭିଲେଣି ଏ ଦଶାକୁ ଯାଇ ତାର ପାଶକୁ ଲୋଭିଲେଣି ଏ ଦଶାକୁ ନୀଳ ଫୁଲ ପରିଲ ମା ନୀଳ ଫୁଲ ପରିଲ ମା ଉଠଇ ମୋ ପବନେ କିନାଦରେ ପ୍ରାଣ ସାଙ୍ଗେନେ ଶୋଭୋଜେନେ ପୁଞ୍ଜବନେ କିନାଦରେ ପ୍ରାଣ ସାଙ୍ଗେନେ ବଜାଏ ବୀର ବଂଶୀ ବନ ଦେବତା କି ବସି ଯାଏ ବିରହ ବଂଶୀ ବନ ଦେବତା କି ବସି ଭାସଇ ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ଭାସଇ ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ପ୍ରକଟିଲା ତ୍ରିଭୁବନେ କିନାଦରେ ପ୍ରାଣ ସାଙ୍ଗେନେ ଶୋଭୋଜେନେ ପୁଞ୍ଜବନେ କିନାଦରେ ପ୍ରାଣ ସାଙ୍ଗେନେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସଜନ ମଣ୍ଡଳୀ ଯେତେବେଳେ ବଂଶୀ ବଜାଉଛନ୍ତି ଗୋପୀମାନେ ଚିନ୍ତା କରନ୍ତି କି ନାଦ ବାଜୁଛି ଆମେ ନ ଯାଇ ସେଠିକେ ରହିପାରିବା କି ସବୁ ଗୋପୀମାନେ କିଏ କେଉଁ କାମ କରୁଥିଲେ ଇତସ୍ତତ ହୋଇ ଆଜି ସମସ୍ତେ ବୃନ୍ଦାବନକୁ ଧାଇଁଲେ ସେଇ ବୀର ବଂଶୀ ଶୁଣି ଆଜି କ'ଣ ହେଲା ନା ସେ ଯେଉଁ ପୁଣ୍ୟ ତାଙ୍କର ଲକ୍ଷ୍ମୀର ସ୍ତନ ମଧ୍ୟ ନୀଳ କୁଙ୍କୁମ ଅଗରୁ ଚନ୍ଦନ କୃଷ୍ଣର ପାଦ ଯୁଗରେ ଥିଲା କୋମଳ ଘାସ ଲାଗିଲା କୃଷ୍ଣର ବେଣୁଶୁଣ ଶୁଣି ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲେ ଅଜ୍ଞାନ କିଏ ଗୋପୀମାନେ ଆଜି ତୃଣ ମଧ୍ୟ ତୋଳି ସ୍ତନ ବଦନି ତାହା ପଡ଼ି ଦେହେ ଛାଡ଼ିଲେ ମନ୍ତାପ ଦେଖ ଗିରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପୂର୍ବେ ଅନରେ କଲା ପୁଣ୍ୟ ହରି ଭକତ ଶିରୋମଣି କୋମଳ କନ୍ଦ ତୃଣ ପାଣି ଏମନ୍ତ ଘେନି ଆନନ୍ଦେ ପୂଜିଲା ଗୋବିନ୍ଦର ପାଦ ଗୋରୁ ଗୋପାଳ ଘେରି ସଙ୍ଗରେ ବେଣୁ ବଜାଉଛନ୍ତି କୃଷ୍ଣ ନଗେ ଆଜି ପ୍ରାଣୀକି କଲେ ବିପରୀତ ମୋହିଲେ ସମସ୍ତଙ୍କର ଚିତ ଗୋପୀମାନେ ଆଜି ସ୍ଥିର ନ ହୋଇ ଆଜି ଚାଲିଲେ ତାଙ୍କ କାହା ପାଖକୁ କିଏ ସବୁ ଗଲେ ଯେତେବେଳେ ଗୋପୀମାନେ ଦେଖିଲେ କାହା ପାଖକୁ ସବୁ ଗଲେ ହଁ କୃଷ୍ଣ କତିକି ଗଲେ କେମିତି ଗଲେ କିଏ କିଏ ଗଲେ ବାସୁନାନୀ ଗଲେ କିଏ କାଜନାନୀ ଗଲେ ହଁ କିଏ ଗଲେ ଆଉ କିଏ ଗଲେ ସବୁ ନା କମଳା ବିମଳା ଦୁତି ଗୋପୀମାନେ ଯାଉଛନ୍ତି କିଏ ସବୁ ବଂଶୀନାଥ ଶୁଣି ଗୁଣ ପ୍ରିୟା ମଧୁମତି ଗୋ କମଳା ବିମଳା ଗୁଣ ପ୍ରିୟା ମଧୁମତି ଗୋ ଅଷ୍ଟ ସଖୀ ମଦନ ସୁନ୍ଦରୀ ଅଷ୍ଟ ସଖୀ ମଦନ ସୁନ୍ଦରୀ ରାଇର ମା ବୃନ୍ଦାବତୀ ଲଳିତା ବିଶାଖା ପ୍ରୀତି ଲଳିତା ବିଶାଖା ପ୍ରୀତି ଲଳିତା ବିଶାଖା ପ୍ରୀତି ଶଶୀ ରେଖା ପ୍ରମୋଦା କିଶୋରୀ ଶଶୀରେଖା ପ୍ରମୋଦା କିଶୋରୀ ଗୋସହି ସେ ଗୋସହି ଗୋସାଇ ସେ ଗୋସାଇ ଗୋସହି ମୋ ଗୋସହି ଗୋସାଇ ମୋ ଗୋସାଇ ଏ ଶଶୀ ରେଖା ପ୍ରମୋଦା କିଶୋରୀ ଗୋସାଇ ମୋ ଗୋସାଇ ଏ ଶଶୀ ରେଖା ପ୍ରମୋଦା କିଶୋରୀ ଗୋସାଇ ମୋ ଗୋସାଇ ଯେତେବେଳେ ବଂଶୀନାଦ ହେଇଛି ଗଲେ କିଏ ସବୁ ନା କମଳା ବିମଳା ଦୁତି ଗୁଣପ୍ରିୟା ମଧୁମତୀ ଅଷ୍ଟସଖୀ ମଦନ ସୁନ୍ଦରୀ ରାଇ ରମା ବୃନ୍ଦାବତୀ ଲଳିତା ବିଶାଖା ପ୍ରୀତି ଶଶୀରେଖା ପ୍ରମୋଦା ଏସବୁ ଚାଲିଲେ କେଉଁଠିକି ବଇଁଶୀ ବାଜିଲେ ଗୋପୀଙ୍କ ଗୋଡ଼ ଉଠିଲା ଚାଲିଲେ ପହଞ୍ଚିଲେ ବୃନ୍ଦାବନରେ ପହଞ୍ଚି କୃଷ୍ଣଙ୍କୁ କୂଳ କରି ଆଉ ଚାରିକର ବେଢ଼ି ଆଜି ସବୁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ କଦମ୍ବ ଫୁଲ ଆଣି ଆଜି ବେଶ କରି ବର ବେଶ କରି କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଖରେ
पुष्पांजलि निउछाणी हेले एवं कृष्ण को प्रेम रे उबुटुब करदेले। आज कृष्ण आ राधा कृष्ण गोपी मान प्रेम अनाबिल प्रेम एणु से प्रेम को किए बा देखी कार बा से भाग्य एणु गोपी करती मने दुख कृष्ण पाद चित्त दे दिन हरती मुख गोविंद मुरलीनाद शुणी आज सब गोपी मान हर्ष हो गले। कौन कले ना कृष्ण को सब बेश करने लगे। कौन कले ना कृष्ण को जो पहुँचले वृंदावन में सब बेश कर हाँ कौन बेश कर जो बेशटी कर आज गोपी आज बेश कर कृष्ण को प्रवेशिले वृंदावन सकल गोपिका गण सकल गोपिका गण सकल गोपिका गण औ कादम्बरी तोरे देखी श्याम कादम्बरी तोरे देखी श्याम कोटि कामजिनी शोभा देखिया सकले लोहा देखिया सकले लोभा देखिया सकले लोभा भोलो हईल सर्व गोपीगण बोल होया सर्व गोपीगण गोपीगण हे गोपीगण गोपीगण हे गोपीगण हे भोलो हईल सर्व गोपीगण गोपीगण हे गोपीगण गोपी माने भोल हो कृष्ण को आज पाखे पहुँच देखिले वृंदावन धेरे आज प्रवेश गले वृंदावन में गोपी कादम्बरी तले आज कृष्ण मुरली बजु समस्ते भिड़ी जाई आज पुष्प दे बर बेश करले। श्याम सुंदर मंदर धारी श्याम सुंदर मंदर धारी नागर हृदय मोहनकारी श्याम सुंदर मंदर धारी श्याम सुंदर मंदर धारी नागर हृदय मोहनकारी श्याम सुंदर मंदर धारी भगत वत्सल कौस्तुभधारी श्याम धारी गोपिका नयन शोभा बिहारी श्याम सुंदर मंदर धारी श्याम सुंदर मंदरधारी गोपिका नयन आज शोभा बिहारी गोपी मान को शोभा पाँच आज जमी चंद्र मझिरे तारा मैंने सब गोपी मान रही कृष्ण को विष कर नाचुंट आज खेमुटा नाच गीत गायक तो सजन बड़ी केते सुंदर विषय आज आलोचना कले। आज तो समय लानी आज विदाय दिंतु विदाय दिंतु भाई मने पकाउथे बाटे विदाय दियन्तु भाइ कोही दुगे कासार कोही दुगे कासार एका हरि नाम गोटी विदाय दियन्तु भाइ मने पकाउथे बाटे विदाय दियन्तु भाइ भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु नाम सर्वे भद्राणि पश्यन्तु मां कश्चित् दुःखं वा भवेत् शान्ति शांति शांति जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरिम तत्सत् हरिम तत्सत् हरिम तत्सत्।